माँ, बाबूजी। राहन दे, कोई जरूरत नहीं है। चल हट इहाँ ले। बाबूजी। ज्यादा मया झन दिखा बेटा, अच्छा से जानथंव तुंहर नाटक ला। अरे तुंहर जैसे औलाद ले कुकुर पालना अच्छा होथे, कुकुर काटे के इलाज होथे, लेकिन तुंहर जैसे औलाद काटे के कोई इलाज नहीं होय। ए बाबूजी ला का हो गे माँ? बात बात में मोला गारी देथे, कुछ पूछथंव तो मोला दुत्कार देथे। अइसे मोर से का गलती हो गे? फॉरेन गे तेनो मोला बाहिर वाला मन से पता चलथे। अभी तो मैं पाँव परत रहेंव माँ, तब ले मोर ऊपर भड़क गे। मोर से अइसे का गलती होय, जेकर से तोर बाबूजी मोर से अतेक गुस्सा रहिथे? तोर कोनो गलती नो हे बेटा। असल में तुंहर दोनों भाई के गुस्सा ला तोर ऊपर उतारत हे। एक तो राम पहिली ले हमन ला छोड़ के चल दिस, ऊपर ले फॉरेन में हमर दुर्गति देख के ओकर तोहर ऊपर ले विश्वास उठ गे हे बेटा। ओला लगथे तहूँ हमन ला छोड़ के चल देबे।